जैसे ही यमराज ने सत्यवान के प्राण निकालने चाहे, ए, ओहो। रुकिए महाराज। बेटी, तूने मुझे देख लिया? हाँ महाराज। यमराज को देख लिया? ये आप क्या कर रहे हो? ये कौन है? ये मेरे पति हैं। पति? हाँ। बेटी, ये आपके पति हैं। ले बेटी, ये तो मर लिया। नहीं महाराज। और मैं तेरे भूतकाल को देख के बता सकता हूँ, क्योंकि आपने एकादशी माता के व्रत किए हैं, उसी के माध्यम से मैं आपके नजदीक नहीं आ सकता हूँ और ना मैं इसके प्राण निकाल सकता हूँ। आप इसकी लाश से दूर हटिए और नहीं महाराज। मेरे को इसके प्राण निकालने दीजिए। मैं आपको अपने पति के प्राण लेके जाने नहीं दे सकती। ये तो नियम है सृष्टि का, जो आया है एक दिन जाओगा। और बेटी, तेरी और इसकी शादी ने कितने साल हुए? महाराज, हाँ। अभी तो हमारे विवाह को केवल एक वर्ष हुआ है। एक वर्ष? एक वर्ष हुआ है। एक साल पति का सुख भोग लिया। हाँ जी। कुछ ऐसी भी अभागण लुगाई हैं, आज सुहागण तड़के अभागण। इसकी लाश से दूर हट, मेरे को इसके प्राण निकालने दे। नहीं महाराज, मैं अपने पति के सिवा नहीं रह सकती। अपने पति के बिना अपने अंधे सास ससुर को मैं जा करके क्या सवाल जवाब दूंगी कि उनका बेटा आखिर कहाँ गया? आप कृपया करके मुझ गरीब पे दया कीजिए महाराज। दया तो नहीं कर सकता, इसका अन्नजल पानी खत्म हो चुका है। इसके प्राण मेरे को निकालने दो और मेरे काम में दखल अंदाजी मत करो। इसकी लाश से साइड हट। नहीं महाराज। नहीं हटेगी? नहीं हटूंगी। मेरी कुछ बात सुन ले। कहिए। आए। के तेरा फर्ज हुआ पूरा। अच्छा। आपका फर्ज यहीं तक था सत्यवान, आप मर गए हो। अच्छा। तेरा फर्ज हुआ पूरा, हे सावतरी उलटी हट जा। नहीं महाराज, तो मेरी भी बात सुन लीजिए। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। ये तेरा फर्ज होया पूरा। तेरा फर्ज होया पूरा। सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। ओहो। नहीं हटेगी? मैं नहीं हटूंगी। क्यों? मैं नहीं जाने दे सकती हूँ। नहीं जाने दे सकती? नहीं जाने दूंगी। एक बात बताऊं आपको? जी। आपने आपके पति के लिए इतनी सती भावना आपने रखी, इतनी समर्पित रहे हो, और आपकी इस भावना को देख के मैं बड़ा प्रसन्न हुआ। हाँ। इस सत्यवान के सिवा तू दुनिया की कोई भी चीज मांग ले, अच्छा। ये यमराज तेरे को दे देगा सावतरी आज। इस सत्यवान के सिवा मुझे दुनिया की कोई भी चीज नहीं चाहिए। नहीं चाहिए। बस मुझे मेरे पति के प्राण वापसी लौटा दीजिए। अरे, इस जिसे घणे मिलेंगे तने। नहीं चाहिए। ऐश, अमीरी, धन, दौलत, जो भी चाहती है वो मांग ले। मैं सबको ठुकराती हूँ, मुझे बस मेरे पति लौटा दीजिए। अच्छा। कहना चाहते हो? सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। पहला वचन, पहला वचन भरो भगवन मैं, आके फिर सवाल करूं। मेरा पहला वचन भरो भगवन मैं, आके फिर सवाल करूं। अच्छा, ये चाहते हो आप? हाँ जी। पति के प्राण नहीं मांगोगे, आपको वचन चाहिए। जी। वचन? जी। बेटी, तेरे को तीन वचन दिए। तीन वचन देते हो? एक, दो, तीन। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था, जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। तेरा भले बुरे कर्मां का रे लेखा, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। भले बुरे कर्मां का लेखा ईश्वर के घर छट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। बहुत अच्छे। सावित्री, मेरी बात सुनो। जी। मैंने आपको तीन वचन दिए। आपने मुझे तीन वचन दिए। हाँ, और तीन वचनों को मैं तीन वरदान में बदल देता हूँ, अगर मैंने इस चीज का हाँ कर दिया। हाँ जी। तीन वचनों को? जिस वचन का मैंने हाँ कर दिया, हाँ। उस वचन को स्वयं ब्रह्मा जी भी नहीं टला सकेंगे। जा, मैं तेरे को वरदान देता हूँ। और सुन, एक वचन मैं तेरे से भी चाहता हूँ। तो महाराज, मैं भी आपको वचन देती हूँ, ये लीजिए। आप? मैं। आपके पति के प्राणों को नहीं मांगना। मैं अपने पति के प्राणों को आपसे कदापि नहीं मांगूंगी। अगर मांग लिए तो तू वचन हार हो जाएगी और फिर तेरी ये जो अग्नि है मेरे को भस्म नहीं कर पाएगी, मैं इसके प्राण काढ़ के ले जाऊंगा। अगर आप मेरे वरदानों को, मेरे वचनों को पूरा नहीं कर पाए तो महाराज, आप भी देख लीजिएगा, कभी बड़े घूम रहे हो भैंसे के ऊपर बैठे बैठे, अच्छा। यमराज बन के। महाराज। हाय। हाँ। मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। इब कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले मीठा, राज मिले और नैन खोल दो, राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले, राज मिले और नैन खोल दो, हो ससुरा नेत्रहीन मेरा। आपका जो ससुर है, हाँ जी। और आपकी जो सास है, वे नेत्रहीन है। जी। और चौंडा राय मंत्री ने जो राज खोस्या था, हाँ जी। वो सारा वापसी चाहिए। वो सारा वापसी चाहिए। बेटी, पहला वरदान दिया, तथास्तु। अरे वाह महाराज। हाँ, पहला वरदान दिया, पहले वरदान में मांग्या इसके सास ससुर की आंखें और राज। पहला वरदान आपको दिया। जी। फिर ऐसा ही होगा सावित्री, अब देख लिए तू सीन मेरा। बिना पति के, बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। मन तो मलीन तेरा होगा बिना पति के, लेकिन वचन में पति के प्राण मत मांग लिए। जी महाराज। अच्छा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। ये जीत उसी की, जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का के कर ले जो कही बात तै नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात तै नट जा। क्या कहा? उस माणस का के कर ले जो कही बात तै नट जा। ये यमराज की वाणी है सावित्री, मैं कही बात से नहीं हटूंगा। देख लीजिए महाराज, देख के लिया। अगर पीछे हो गए तो अपने आप को वचन हार मानना पड़ेगा। ये तीन वचनों को मैं वरदान में बदल चुका हूँ। बदल चुके हो? हाँ। अच्छा। इन तै अलग कुछ मांगेगी, पति मांग लिया तो वचन हार हो जाएगी, ये वरदान भी नहीं मिलेंगे। फिर ध्यान रखना, जो पहले वचन में आपने अपने सास ससुर का राज और आंखें मांगी है, हाँ जी। वो पहला वरदान आपको मिल चुका है। पहला वरदान मुझे मिल चुका है। दूसरा वरदान आ गया। दूसरा वरदान। सुनिए क्या लिखा। जी। ये रे सोच फिकर ने छोड़ सती, अब दिल की चिंता दूर करो। दो बेटे हो, दो बेटे हो, दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ताई जी, सावित्री अपने पिता की इकलौती बेटी थी, कोई भाई नहीं था सावित्री के। पहले वचन में तो सास ससुर का राज और आंखें मांगी, दूसरे वरदान में मांग्या के खुद के दो भाई, दो भाई। हाँ जी। यमराज तेरे से बहुत प्रसन्न है। जी। दो ना, 100 भाई। 100। 100 ले ले। बहुत बढ़िया। आज बड़ा खुश हूं मैं। अच्छा। 100 भाई तेरे हो जाएंगे। 100 भाई तेरे हो जाएंगे। आज खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो महाराज। क्या? एक बेटा हो मेरी कोख से, एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और सूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और सूर करो। सावित्री, अब सुन ले। जी। पहले वचन में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। पहला वचन पूरा। दूसरे वरदान में आपके पिता के दो बेटे। दो बेटे। तीसरे वरदान में तेरे भी बेटी, एक बेटा, तथास्तु। बहुत बढ़िया। ठीक है, खुश है? बिल्कुल महाराज। अब ले जाऊं इसे? कैसे ले जाओगे महाराज? सुन ले। हाँ। अरे देता हूँ वरदान सती, अरे रे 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 रे। ओ, देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। रुक जा महाराज। अब क्यों रोक रही है? कैसे लेके जाओगे? हाँ। कैसे होगा, कैसे होगा, बता कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैदा हट जा। सावित्री, यो के करा तन्ने? हाँ जी। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैदा हट जा। देख भाई, पहली बात तो इस बात की बात नहीं हुई थी। आप किस बात की बात महाराज? मैंने वरदान दिए थे केवल। क्या वरदान तेरे घर कुनबे के वरदानी। कभी पुत्र कहती है, हाँ, हाँ, कभी पिता कहती है, कभी पति कहती है। अनुप्रास अलंकार में मेरे को फंसा दिया सावित्री, ये वरदान नहीं मिलेगा। और है अनुप्रास, या तो वचन हार हो जाइए महाराज, वचन हार। या फिर मेरे वचनों का। हाँ जी। सावित्री। जी। तेरे को पैसा बहुत हंस रहा है। तेरे को मेरे पे कतई, मेरे से कोई भय नहीं है। नहीं है महाराज। मेरे से डर नहीं लगता है। नहीं लगता है। मेरे से पृथ्वी के चराचर जीव कांपते हैं। कांपते हैं।